नमस्कार। मोकामा विधानसभा में दू बाहुबली आमने सामने आ गेलथिन हे। अनंत सिंह हथिन और सूरजभान सिंह। सूरजभान सिंह पूर्व सांसद हथिन और अनंत सिंह पूर्व विधायक हथिन। अब दू बाहुबली के आय जाय से मैदान एकदम काफी जो है एकदम डट के मुकाबला होते। एकरा में अब केकरा पलड़ा भारी है अब केकरा न है ये कहना बड़ी मुश्किल है। काहे कि अनंत सिंह कह रहलथिन है कि खाली हमरे इतिहास न 20 साल के देखल जैते। माने खाली उनके इतिहास 20 साल के न देखल जैते। सूरजभान सिंह के और उनकर पत्नी माने देवी के भी देखल जैते। काहे देखल जैते? अब ई चलते देखल जैते कि बीना देवी भी मुंगेर के 5 साल के सांसद रहलथिन। वही विधानसभा जो मोकामा विधानसभा क्षेत्र है वो मुंगेर लोकसभा में पड़ा है। तब 5 साल के जे सांसद रहलथिन तो उनको काम दिखावे पड़ते। और ओकरा पहले जे 4 साल जे विधायक रहलथिन 2000 साल में 2000 ईस्वी में जे सूरजभान सिंह पहली बार जे अनंत सिंह के बड़ा भाई कह रहलथिन हल, दिलीप सिंह के जो मंत्री भी हलथिन तो उनको काम देखल जैतन। तो दोनों के काम के जोड़ के 9 साल हो जा है या इधर इनकर 20 साल है। तो खाली अब जो कह रहलथिन अनंत सिंह यही बतिया जे ही सूरजभान सिंह कह रहलथिन और उनकर धर्मपत्नी कह रहलथिन उनकर समर्थक भी कह रहलथिन है। तो ऐसे में अब जनता के सामने ये तय करे के है कि दोनों में कौन बेहतर हथिन। सिर्फ ये तो ठीक है कि ई बार मोकामा में जो नारा लग रहे है कि ई बार बाहरी ना चलती मतलब मोकामा में अनंत सिंह बाढ़ के हथिन, बाढ़ के लदमा के हथिन तो लदमा वाला के मोकामा में कौन काम ई बार कहल जा रहा है। तो ई बतिया जे आज कहल जा रहा है तो 20 साल से कौन चीज सोच के उनका बनैल हुआ है अनंत सिंह की भी बतिया। तो दोनों तरफ से बहुत कुछ बात है और लोकल स्तर पर ये भी देखबू कि जहाँ कहीं जे ये सब मामला हुआ है स्थानीयता के आधार पर मने ग्राम और गांव और जवार के आधार पर तो बहुत तरह के दुश्मनी रहा है। इस सब में बहुत तरह के दुश्मनी मने ओकर कोई हिसाब किताब नहीं। पड़ोस पड़ोस में है, टोला टोला में है, इलाका इलाका में तो दूसरा है कि मान लो बाढ़ और मोकामा में। तो मोकामे में जे लगातार कहीं ना कहीं खूब विरोध रहले है, विरोध के अंदर विरोध रहले है, अंतर विरोध रहले है, तब अनंत सिंह जी तो होथिन ना। तो इमे अब ई बार जे सूरजभान सिंह कह रहलथिन है कि उनका जनता के दबाव में प्रेशर में जो है वो उनका धर्मपत्नी के चुनाव लड़ावल पड़ली ऊपर से राजद से चुनाव लड़ावे के मतलब है कि जे काफी कुछ दबाव प्रेशर रहले हो। पहले तो हलथिन वो पशुपति कुमार पारस की पार्टी में जो उनकर पटिया है राष्ट्रीय लोक जनशक्ति मोर्चा। तो ओकरा में अब कहा सूरजभान सिंह छोड़े के पहले एगो लंबा पत्र भी लिखलथिन। ओकरा में लिखलथिन कि ई पार्टी जे हो ओकरा में लोकतंत्र है न है। माने कुछ भी डिसीजन लेवे के पहले पशुपति पारस कुछ पूछबे न करहथिन दूसरा से। वो हथिन सूरजभान सिंह हलथिन संसदीय बोर्ड के अध्यक्ष। मतलब कोई भी चुनाव वगैरह में और कोई भी जे मेन डिसीजन रही ओकरा के वो अध्यक्ष हलथिन। और उनको से जब न पूछलथिन राष्ट्रीय अध्यक्ष की हैसियत से माने पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष की हैसियत से पशुपति कुमार पारस तो ओकरा में पटिया में रहे से का मने अथी फायदा। और यहू आरोप लगेलथिन सूरजभान सिंह वहां गेलथिन तेजस्वी यादव से मिललथिन तुरंत जो है सदस्यता लेलथिन और रातों रात जो है उनकर धर्मपत्नी के सिंबल मिल गेले। अब यह भी देखे के कि राजद में जाई से का भूमिहार समाज खासकर जो सूरजभान सिंह अनंत सिंह के समाज है वो भी तो न कहीं नाराज ना हो जाए कि राजद में तू काहे गेला। पहले जो 1990 के दशक में जो जंगल राज कहल जाए तो सबसे ज्यादा लड़ाई भूमिहार के लड़े पड़ले हल। माने जिस तरह से पूरा जंगल राज के बात कहल जाए तो ओरा में कोई समाज कुछ समाज के ऐसन माने जनसंख्या या संख्या हो सका है जो कह सका है कि तू राजद में का निर्दलीय लड़ता है। जैसे एक बार अनंत सिंह लड़ गलथिन निर्दलीय जीत गलथिन। एकर पहले ना वो जैसे हलथिन पार्टी में राजद से हलथिन वो अनंत सिंह भी हलथिन 2020 में। ओकर बाद जेल गेलथिन AK-47 वाला मामला में तो उनकर धर्मपत्नी जीत गेलथिन हल उपचुनाव में। तो इहो सब सवाल उठ सका है। अब जनता जनार्दन के फैसला दोनों कह रहलथिन है कि जनता पर छोड़ रहलथिन है। जो
हम बड़े न तू बड़े, सूरज भानु सिंह कह रहलथिन हम बड़े न तू बड़े, जनता सबसे बड़ी चीज है। तो इधर से अनंत सिंह तो कहबे करथिन जनता हमार मालिक। तो जनता पर बड़ी एक तरह से भावनात्मक भी प्रेशर दोनों से पड़ रहा है कि जनता जनता जनता। अब जनता के भाई निश्चित तौर पर 20 साल और 9 साल के तुलना करके देखे पड़ते कि कौन उनका लगी सबसे बेहतर रहा थी। ये तो समझ बूझ में तो इतना तो आ ही जाए। नमस्कार।